अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बीमार जी नमाज़ जो बयान। मसलो चरियो या बीमार 5 वक़्त या उन खां घटि बेहोश रहियो, उन बैदि होश आयसि त उहे नमाज़ूं क़ज़ा कंदो। जेकॾहिं 5 वक़्तनि खां वधीक बेहोश रहियो त नमाज़ क़ज़ा न कंदो। इन ई ॻाल्हि जो दलील आम कुतुब में मौजूदु आहे। मसलो बीमारी सबबु बीही नमाज़ नथो पढ़ी सघे त वेही पढ़ी ऐं रुकू सजदो करे। जेकॾहिं रुकू सजदो नथो करे सघे त इशारे सां नमाज़ पढ़ी ऐं रुकू जे इशारे खां सजदे जो इशारो झको करे। जेकॾहिं वेही नमाज़ बि पढ़ी नथो सघे त पुठी पर लेटी क़िबले ॾे मुंहुं करे नमाज़ पढ़ी। जेकॾहिं इशारो करण खां आजिज़ आहे त फ़िलहाल नमाज़ न पढ़े। मसलो जेकॾहिं इशारे सां नमाज़ पढ़ण जी ताक़त न आहे ऐं अहिड़ी हालत हिकु राति ऐं ॾींहं खां घटि रहे त तंदुरुस्ती वक़्तु क़ज़ा कंदो। पर जेकॾहिं हिकु राति ऐं ॾींहं खां वधीक उहा हालत रहे त उहे नमाज़ूं क़ज़ा करणु लाज़मी न आहे। शामी अंदरि इन ॻाल्हियुनि जो मौजूदु दलील आहे। मसलो तंदुरुस्त कुझु रकातूं बीही पढ़ियूं, जंहिं बैदि खेसि ओचितो अहिड़ो मर्ज़ु लॻो जो उनखे बीहण खां आजिज़ बनाए छॾियईं त वेही नमाज़ पूरी करे। आम कुतुब में इन ॻाल्हियुनि जो दलील आहे त बीमार जी नमाज़ कीअं पढ़िजे ऐं कीअं बीमार पढ़े, उन जो मूं तव्हांखे ॿुधायो। इन ई ॻाल्हियुनि जो दलील आम कुतुब में मौजूदु आहे ऐं शामी जे अंदरि मौजूदु आहे। पर वॾो दलील इरशादुल फ़िक़ह जेको फ़िक़ह जो किताबु आहे, साबिक़ मखदूम साईं मुफ्ती अब्दुल रहमान लिखियो आहे, उन किताब में इन ॻाल्हियुनि जो दलील मौजूदु आहे।